नम भगवते वासुदेवाय नम भगवते श्री जगन्नाथाय नम भगवते श्री बलभद्रचंद्राय जय जय जगन्नाथ जय जय बलभद्रचंद्राय की बंदाई श्री बलदेव रोहिणी नंदन बंदाई श्री बलदेव रोहिणी नंदन बंदाई श्री बलदेव रोहिणी नंदन रेवती रमण हर मुसळ धारण रेवती रमण हर मुसळ धारण तब पादे दईनी करुची अप्रमादे तब पादे दईनी करुची अप्रमादे बंदाई श्री बलदेव रोहिणी नंदन श्री बलदेव रोहिणी नंदन रेवती रमण हर मुसळ धारण तब पादे दईनी करुची अप्रमादे जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ सज्जन मंडली आज श्रीमद भागवत महामंच ओडिशार आलोच्य विषय दशम स्कंदर गोपलीला सप्तविंश अध्याय आम जत्किंत पारायण जा यहाँ आलोचना को आसवा ता पूर्वर यही ग्रुप बाय मंचरे उपस्थित समस्त श्रोता वक्ता ज्ञानी मुनि पंत साधु सभापति उपसभापति संपादक सहसंपादक संगठक सर्वोपरि व्यासजी के दिन ही नकिंचन तपन सहित माँ मान मथांत प्रणाम ग्रहण करेंगे। आज आलोच्य विषय श्रीकृष्ण कर्मर चकित गोपी नंद गर्ग उक्त शुणाइले आज नंद गोपी मान कृष्ण गुण सब कहते गर्ग कौन कही कौन कौन से करेंगे कौन कौन हम सब कथा कहते ये विषय आलोचना करा आलोचना प्रभु जत्किंत पारायण जा नारायण नमस्कृत नमस्ते विशेष व्यासन तत्मुदे मुख्य पंगलगिरी जगृपात भवंदे परमानंद माधव परमानंद हे माधव पदुगलची मकरंद से मकरंद पान करी हे तैल्य ब्रजनारी से ब्रजनारी पयरे मन रहु निरंतरे मन निरंतरे रहु हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मत उधर राधा धव मात्रा हुड़ते जेते दोष क्षमा करिवे पीतवास हरि हरि बोल आम विषय को बर्तमान आलोचना करवा ता पूर्व आम पारायण करवा आलोचना कर सप्तविंशाध्याय श्रीकृष्ण कर्मर चकित गोपी नंद गर्ग उक्त शुणाई कहे कृष्ण गुण सप्तविंशर वर्णन शुण पांडव चूड़ामणि नंद नंदन कर्मवाणी गोपी गोपाल रुंड होई कहती नंद को बसाई मनुष्य नुहे तो बालक एहार कर्म मान देख केउ देवता गप्य होई जन्म होइला देह बही आंबर से जात होई हेमंत देखिला तो नहीं 7 बरस तोर बड़ा हस्तके गिरिए तोड़िला नलिनी जेने गज करे पर्वत तेजिला सधीरे 3 दिनरे तोर सुत उतना प्राण कला हत अंतुरी उठियारी दिन सकट भांगी कला चून दिने कद्वारे बसिथिला तृणाव्रत जे हरि नेला गगने नेई तमाइला शिलारे पड़ी उबुरिला गोविंदा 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 मधुबाड़ुकी मकरंदा जय जय जगन्नाथ तो सज्जन मंडली आज गोपी मैंने आसी नंद को कहते हे नंद राजा तो पुओ कौन सत देवता कि
କେଉଁ ଦେବତା ଗୁପ୍ତରେ ଆସି ଜନ୍ମ ହୋଇପଡ଼ିଲା ତୋ ଦେହରେ? ଆମେ କାହିଁ ସେଇଆ ଭାବୁଛୁ। ଆମର ବଂଶେ ସେ ଜାତ ହୋଇ ଏ ଗୌଡ଼ ବଂଶରେ ଏମନ୍ତ ଦେଖି ନାହିଁ କେହି। 7 ବର୍ଷ ତ ପୁଅ ଗୋଟା ପର୍ବତ କାଳି ଟେକି ଧରିଦେଲା, ଆମେ ସେ ରହିଗଲୁ। ଆକ୍ଚୁଆଲି କେହି ମଣିଷ ତ କରିବେନି ଏ କାମ। ଆଉ ଦେଖେ 3 ଦିନ ଜନ୍ମ ହବା 3 ଦିନେ ପତନା ଅସୁରକି ମାରିଦେଲା। କ୍ଷୀର ପିଇବୁ ଅନ୍ତୁଡ଼ି ଉଠିଆ ଦିନ ଶଗଡ଼ ଭାଙ୍ଗି ଶକଡ଼ାସୁରକୁ ଶଗଡ଼ ଚୂର୍ଣ୍ଣ କରିଲା। ଶକଡ଼ାସୁର ମଲା। ହଁ ତୃଣାବର୍ତ୍ତ ତାକୁ ନେଇଗଲା, ଗଗନ ନେଇକିରି ମାରିବ ବୋଲି ଚିନ୍ତା କଲା, ଶିଳାରେ ତାକୁ ପକେଇ ମାରିଲା। ଏତେ ମଣିଷ ନୁହଁ। ଦଧି ମନ୍ଥନ ବେଳେ ଧରି ରୋଳ ବାନ୍ଧିଲା ତୋ ସ୍ତ୍ରୀ, ବୃକ୍ଷ ମଧ୍ୟରେ ନେଇ ବାନ୍ଧି ପକେଇଲା। ଜାମଳା ଗଛକୁ ସେ ଭାଙ୍ଗିଦେଲା। ବଶ୍ଚା ଦୈତ ବାଳ କାଳରେ ମାଇଲା କୁମାରଙ୍କ ମେଳେ, ତାହାଙ୍କୁ ବକ ଗିଳୁଥିଲା ବେନି ଫାଳ କରି ଚିରିଦେଲା। ଧେନୁକା ତାଳବନେ ନାସି ଫଳ ଆଣିକି ଦେଲା, ତାଳ ଆଣି ଆମେ ଖାଇଲେ। ପ୍ରଳମା ଯୁଦ୍ଧେ ପ୍ରଳମାକୁ ମାଇଲା। ଗୋକୁଳରେ ଅନ୍ନ ରଖିଲା, ମାନେ ନିଆଁରେ ରଖିଲା, ଅଗ୍ନି ରହୁଥିଲା ବନରେ, ନେଇଦେଲା ଅଗ୍ନିକି। ଜାଣୁନା କାଳିଅର କଥା, କେତେ ତାର ବିଷ, କେତେ ତା ସାମର୍ଥ, ତା ତରଫକୁ ଘେଳେ ଗଞ୍ଜିଲା। ଅମୃତ କରିଦେଲା ବିଷ ଜଳକୁ। ଲୋଚନେ ତାର ମୁଖ ଚାହିଁ ଗୋପୀ ଗୋପାଳ ବାଇ ହେଇଗଲେ। ତା ଆଖି କନି, ତା ଆଖିରେ ବି କିଛି ଯାଦୁ ଅଛି। ଆମର ବଡ଼ଇ ମୁହାସ ବାଳକେ ନଛାଡ଼ନ୍ତା ପାଶ। ଏବେ ଯେଉଁ ଗିରିବରକୁ ଧଇଲା 7 ବର୍ଷର ପୁଅ ତୋର, ଆମେ ମନରେ ଭାରି ଶଙ୍କା କରୁଥିଲୁ ବା ଆଶଙ୍କା କରୁଥିଲୁ କ'ଣ କରିବ, ଗଳି ପକେଇବ। ନନ୍ଦ ତୁ ଗୋପେ ଏକା ଥା। କିଏ ଅସୁର ତୋର କୋଳେ ଆମକୁ ଗିଳିଦେବ କି କ'ଣ? ଅସୁର ଜନ୍ମ ହେଇଛି କ'ଣ ଆମକୁ ଗିଳିଦେବ ଯଦି? ଆମେ କାହିଁ ଦେବତା କି ଅସୁର ଆମେ ଜାଣିପାରୁନୁ। କୋଉ ତ ମଣିଷ କେବେ ନୁହେଁ। ଆମେ ପଳାଇ ଯିବୁ ତୋ ତୋର ସୁତକୁ ଆମେ ଭାରି ଡରୁଛୁ। ସେ ତ ଯାଦୁ ବିଦ୍ୟା ଦେଖାଉଛି, ଭୋଗ ବିଦ୍ୟା ଭଳିଆ। ହଁ ନନ୍ଦ କହିଲା, ପୁରା ଶୁଣ। ନନ୍ଦ ବୋଇଲା ତାହା ଶୁଣି ଗୋପ ବଚନ ପରିମାଣି। ଗୋବିନ୍ଦ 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 ଶୁଣ ସକଳ ଗୋପୀ ଜନ ଗର୍ଗ ଆଚାର୍ଯ୍ୟଙ୍କ ବଚନ। ପୁତ୍ରର ନାମ କର୍ମ କାଳେ ମୋତେ କହିଲେ ଏକ ମେଳେ। ତମେ ସବୁ ଏକଥା କହୁଛ। ଗର୍ଗମୁନି କ'ଣ କହିଥିଲେ ଶୁଣ। ଯେତେବେଳେ ପୁଅର ନାମ କ'ଣ ଦିଆହେଲା, ଗର୍ଗମୁନି ମୋତେ ଡାକିକିରି କହିଥିଲେ ତାଙ୍କ କଥା ସବୁ। ପୁଅ କଥା ଜାଣିଛ କ'ଣ କହିଲେ କହିଲେ? ନା ବୋଇଲେ ତୋ ପୁଅ କଥା ଶୁଣୁ, ଜାଣେ ଜନ୍ମଦାତା। ଇଏ 4 ଯୁଗରେ 4 ବର୍ଣ୍ଣ, ଶୁକ୍ଳ ଶୋଣିତ ପୀତ ଶ୍ୟାମ। ପୂର୍ବେ ଏ ବସୁଦେବ ଘରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲା ଦେବକୀ ଉଦରେ। ଇଏ ତୋ ପୁଅ ନୁହଁ। ଏ ବସୁଦେବ ଘରେ ଦେବକୀ ଗର୍ଭରେ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲା। ଏହାର ନାମ ବାସୁଦେବ। କ'ଣ ବାସୁଦେବ? ବିଦିତ ବୋଲନ୍ତି ମାଧବ। ଏହାର ନାମ ଗୁଣ ଯେତେ ମୁଁ ଜାଣିଛି ମୋ ଯୋଗ ବଳରେ। ଗୋକୁଳ ତାରିବ ଇଏ ଗୋକୁଳକୁ ରକ୍ଷା କରିବ। ସୁଖେ ବଞ୍ଚିବ ଏହା ତୁଲେ। ପୂର୍ବେ ସାଧବ ଦୁଷ୍ଟ ଭୟରେ ତରିଲେ ଏହା ପାଦ ଧ୍ୟାଇ। ଆଉ ଏହାର ପାଦେ ପ୍ରୀତି କରି ହେଳେ ସମସ୍ତେ ତରିଯିବେ ଭବବାରୀ। ଯିଆ ପାଦରେ ଭାବ ରଖିବ ସିଏ ଭବବାରୀ ତରିବ। ହେ ନନ୍ଦ ସାବଧାନ ଶୁଣ, ମନୁଷ୍ୟ ନୁହେଁ ତ ନନ୍ଦନ, ମନୁଷ୍ୟ ନୁହେଁ। ଦେଖ ଏହାର ବର୍ଣ୍ଣ ଚିହ୍ନ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ବିଷ୍ଣୁର ସମାନ ରୂପ। ଏମନ୍ତ କହିଥିଲେ ମୁନି ମୋତେ। ତାହାଙ୍କ ବାକ୍ୟ ଶିରେ ଘେନି ମୁଁ ପ୍ରାୟ ୟାକୁ ନାରାୟଣ ସ୍ୱରୂପ ମଣୁଛି। ସତ ସତ ତୁମେ ମନରେ ଭୟ କର ନା। ଏମନ୍ତ ନନ୍ଦ ମୁଖ ଶୁଣି ଗର୍ଗ ବଚନ ମନେ ଗୁଣି ନନ୍ଦ ବଚନେ ମନ ଦେଇ ଶଙ୍ଖା ଛାଡ଼ିଲେ କୃଷ୍ଣ ଚାହିଁ। ଆନନ୍ଦେ ଆଲିଙ୍ଗନ କରି ମାୟା ମୋହିତ ନରହରି ଗୋପାଳ ହୋଇଲେ ହରସ। କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଚାହିଁ ହସ ହସ ଆନନ୍ଦେ ଶିରେ କର ଦେଇ
बोलती कृष्ण त्राही त्राही कर कृष्ण बासव त्रासु से तरिला पर्वत करे उपाड़ा से आंभ रखु सर्वकाले गोरु गोपाल एकमे रक्षा करू शरण गलु तार पादे गोपाले बोलती आनंदे गोविंदा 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 पादुकारुते मकरना समस्ते शरण पशिगले हरिचरित सुधाबारी श्रुति जुगले पान करी गोविंदा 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 पादुकारुते मकरना आनंद मने कर लय हे तरिवे देवराय गोविंदा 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 पादुकारुते मकरना सुजने जने एणे रस हेले खंडिव मोह फास गोविंदा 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 पादुकारुते मकरना केते छंद जानिलो सखी से नंद राजार टिकी पिलाटी केते छंद जानिलो सखी नंद राजार टिकी पिलाटी केते छंद जानिलो सखी पिला बोली जाहाकू बोलुछु पिला बोली जाको बोलु चिरी पकाइला बोकार पाटी केते छंद जानिलो सखी नंद राजार टिकी पिलाटी केते छंद जानिलो सखी जय जय दिन बंधु नव जलधार केते छंद जानिलो सखी आउ अताई भंजन नाथ करुणा सागर केते छंद जानिलो सखी काहाकू रखिना तुम्हे केउ विपदरू केते छंद जानिलो सखी तुम बेलकू किंपा प्रभु हेउ अछगरू केते छंद जानिलो सखी गजकू रखिल तुम्हे जड़े बुडू बुडू केते छंद जानिलो सखी से मृगुणी को रखिथिल प्रभु पोषा खेलू केते छंद जानिलो सखी गोपपुरे गोपी मानंकु जे तुम्हे हरी केते छंद जानिलो सखी ए नाटुआ पहणरे प्रभु केते नाटक करी केते छंद जानिलो सखी गोपी मानंकु जे पुनि देल मकरंद केते छंद जानिलो सखी पान करी गोपी माने होइले आनंद केते छंद जानिलो सखी अधमत पन আজি କରୁଅଛି ଅଳି केते छंद जानिलो सखी ମକରନ୍ଦ ଦିଅ ପ୍ରଭୁ ଦେହେ ମୋର ବଳି केते छंद जानिलो सखी ମା ମାନଙ୍କୁ ହେ ପ୍ରଭୁ ଆଶୀର୍ବାଦ ଦିଅ केते छंद जानिलो सखी ଆଉ ହଲରେ ରୁହନ୍ତୁ ପୁଣି ତାଙ୍କ ପିବ ଝିଅ केते छंद जानिलो सखी ଏ ସଂସାର ମତରେ ସେଇ ଆସୁଛନ୍ତି ଏଠି केते छंद जानिलो सखी ତୁମ୍ଭର ଯେ ଗାଇବାକୁ କେତେ ଯଶ କୀର୍ତ୍ତି केते छंद जानिलो सखी ଏହି ଠାରୁ ବିଷୟ ଯେ ସମାପ୍ତ ହୋଇଲା केते छंद जानिलो सखी ତୁ ଭାବେ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଗୀତରେ କହିଲା केते छंद जानिलो सखी ଆଉ ଆସନ୍ତା କାଲି ଯେ ସୁରଭି ସୁନାସିର ଜାଣ केते छंद जानिलो सखी ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଶେ ଆସିନ ଅଧିଆ ପଡ଼ିଣ केते छंद जानिलो सखी
ମାଗିଲେ କ୍ଷମା ମୋର କରିବାର ପାଇ ଛୋଟ ପିଲା ମୁହିଁ ଅଟେ କିଛି ଜାଣି ନାହିଁ ସହଜେ ମୁଁ ଦିନହୀନ ଦୁଃଖୀ ଯେ ଅର୍ଖିତ ଆଉ ବ୍ରହ୍ମାଣୀ କଣ୍ଠରେ ବସି ଦେଉଛନ୍ତି ଗୀତ ନନ୍ଦ ରାଜା ଗୋଟିକି ପିଲାଟି କେତେ ଛନ୍ଦ ଜାଣିଲ ଏଠିକି ପିଲା ବୋଲି ଯାହାକୁ ବୋଲୁ ଛୁଟିକି ପିଲା ବୋଲି ଯାହାକୁ ଚିରି ପକାଇଲା ବୋକାର ଫାଟି କେତେ ଛନ୍ଦ ଜାଣି हरि ओम सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मां कश्चित् दुःखभाग् भवेत् शान्तिः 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 जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ हरिं तत्सत् हरिं तत्सत् हरिं तत्सत्